मुंहिंजा दुश्मन उन सत मुंडी अज़दा वारो रूप धारण चुका आहिनि जंहिंजो हिकु सिर कटियां थो न ॿियो सिर कढी थी अचे। हाणे मूंखे तूं ई ॿुधाए इन अज़दा जो छा कयां? वरी छा थियो आहे साईं? हाशियो जे हथां मीर खे माराइण पिए चाहियां। हाणे वरी हाशियो ऐं मीर मिटी करे हिकु थी विया आहिनि। जेकॾहिं मीर हाशो जे चवण में आहे त इन मिटरी खां पोइ हाशो जे चवण ते मीर तव्हां तरफ़ अची वेंदो। हाशू बेवकूफ़ आहे, हुनखे मां इस्तेमाल करे सघां थो, पर जेकॾहिं इहा मिटी थी वई न त पोइ मीर एॾो शातिर ऐं होशियार आहे जो इन हाशूअ जा मुंहिंजे ख़िलाफ़ कन भरींदो, मुंहिंजो दुश्मन करे बीहारींदुसि ऐं मां वधीक दुश्मनी संभाले कोन थो सघां। जेकॾहिं तव्हांखे अकेले थियण जो ख़ौफ़ आहे त साईं पंहिंजे दुश्मननि सां ठाह करे छॾियो। जेकॾहिं सजावल सां मुंहिंजो ठाह थी वियो न त पोइ ॿियनि दुश्मननि खे निपोड़े छॾींदुसि। छा सजावत तव्हां सां ठाह करणु नथो चाहे? छा जे लाइ न कमीने तरफ़ हथु वधायो आहे, पर अञा उन तरफ़ का मोट कोन मिली आहे। जेकॾहिं थोरी कोशिशि कंदो साईं त तव्हांजो ठाह हुन सां थी वेंदो। हाणे हिन मसइले खे हिकु पासे कंदुसि, जेकॾहिं ठाह न थियो त पोइ मां न सजावल खे माराणी ची कंदुसि। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।